Welcome to Time News Studios. You are watching 12 p.m. Bulletin. नवाज़ लीग आफ़िया सिद्दीक़ी जी आज़ादी लाइ सफ़ारती ऐं अदालती मदद मुहैया कई आहे। अॻिते बि मदद जारी रखी वेंदी त जीअं आफ़िया सिद्दीक़ीअ जो मामिलो हल थी वञे। न्यूयॉर्क में नायब वज़ीर आज़म इसाक़ डार जो पाकिस्तानी कम्यूनिटी खे ख़िताब। इसाक़ डार चयो त ओवरसीज़ पाकिस्तानी मुल्क जो सरमायो आहिनि। असां मुल्क खे डिफ़ॉल्ट थियण खां बचायो। हुकूमत जे कोशिशुनि सां मईशत में बहितरी आई। आलमी इदारा पाकिस्तान जी मुआशी बहितरीअ जो एतिराफ़ करे चुका आहिनि। पाकिस्तान में मुआशी इस्तेहकाम अची चुको आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जो हिकु भेरो ॿीहर पाकिस्तान ऐं भारत विच में जंगबंदी कराइण जो ज़िक्र। वाशिंगटन में मीडिया सां ॻाल्हाईंदे सदर ट्रंप चयो त कंबोडिया ऐं थाईलैंड जी जंग में माण्हू मरी रहिया आहिनि। इहा सूरतहाल खेसि पाकिस्तान ऐं भारत जे तकरार जी यादि ॾियारे थी, जंहिंखे कामयाबी सां रोके वरितो। थाईलैंड ऐं कंबोडिया जे अॻुवाननि सां फ़ोन ते ॻाल्हायो आहे। ॿिन्ही मुल्कनि जी क़यादत जंगबंदी ऐं अमन चाहे थी। मुल्क में पोलियो जा 3 नवां केस ज़ाहिर। हलंदड़ साल पोलियो जे केसिस जो अंगु वधी 17 थी वियो। क़ौमी सिहत वारे इदारे लकी मरवत उत्तर वज़ीरिस्तान ऐं उमरकोट में हिकु नओं केस रिपोर्ट थियण जी तस्दीक करे छॾी। केपी में 10, सिंध में 5, पंजाब ऐं गिलगित बल्तिस्तान में हिकु पोलियो जा केस रिपोर्ट थी चुका। नौशरो फिरोज़ भरिसां सीनियर सिविल जज वज़ीर अली बोयो जे घर ते हथियारबंदनि जो हमिलो। गोली लॻण सबबि हिकु ॼणो ज़ख़्मी। ॻोठ दड़ी वारा बोया में सीनियर सिविल जज ते घर ते हथियारबंदनि फायरिंग करे ॾिनी। ॻोठाणनि जी जवाबी फायरिंग बाद जवाबदार फ़रार थी विया। जवाबदारनि जी फायरिंग में हिकु ॻोठाणो तारिक अली बोयो ज़ख़्मी थी पियो। ॻणिती जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल। वाक़े जे इतलाह ते SSP नौशरो फिरोज़ पहुची वियो। पुलिस जो चवणु आहे त जवाबदारनि जी गिरफ़्तारीअ लाइ कोशिशूं कयूं पियूं वञनि। वाक़ियो बोया ऐं खोसा बिरादरी जे धुरनि में हलंदड़ तकरार तां पेश आयो। साले पट भरिसां करे इल्ज़ाम हेठि नारी क़तुल। ॻोठ नबी बख़्श शंबाणी में मुड़ुसु ग़ुलाम शबीर शंबाणी ऐं भाउ मिठल शंबाणी बंदूक जा फायर करे 35 वरनि जी बालगी शंबाणीअ खे क़तुलु कयो। लाश रोड़ी अस्पताल मुंतक़िल। जवाबदार फ़रार। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो। पंजाब पुलिस जी धाड़ियल बरकत माछीअ खे मुक़ाबले में माण जी दावा। माचको थाणे जी हद कचे वारे में पंजाब पुलिस ऐं CCD गॾियल कार्रवाई कई। मुक़ाबले में ॾोहारी बरकत माछीअ खे माण जी दावा। लाश सादिकाबाद अस्पताल मुंतक़िल। CCD इंचार्ज मूजिबि ॾोहारी बरकत माछीअ ते अगवा, भुंग ऐं पुलिस मुक़ाबलनि समेत ॿियनि संगीन ॾोहनि जा केस दाख़िल हुआ। सखर में क़तलु थियल नौजवान जे वारसनि जो कमिश्नर ऑफिस आॾो लाश रखी धरणो। शर चौक वटि हथियारबंदनि जी सीलून ते फायरिंग ऐं ग़ुलाम अकबर उर्फ़ अली रज़ा मंगी क़तुल ऐं 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया हुआ। मक़तूल जे वारसनि लाश शिकारपुर फाटक बंदि करे कमिश्नर ऑफिस आॾो रखी धरणो हयो। केस दाख़िल करण जो मुतालबो। वारसनि जो चवणु आहे त मामूली ॻाल्हि तां वॻण धुर जे हथियारबंदनि सैलून जे दुकान ते अची फायरिंग कई। पुलिस हिन वक़्त ताईं केस दाख़िल न कयो आहे, न ई कंहिं जवाबदार खे गिरफ़्तार कयो आहे। SHO साइड धरणे वारे हंधि पहुची मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं कयूं। धरणो ख़तमु। कंबर में 5 ॾींहं अॻु खंजर हणी क़तलु कयल सईद मीराणीअ जा क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया। वारसनि ऐं सियासी समाजी अॻुवाननि पारां क्रिकेट ग्राउंड खां रैली कढी शुहदा चौक ते धरणो। मक़तूल नौजवान सईद मीराणी जे पीउ अब्दुल अज़ीज़ मीराणी चयो आहे त पोरियत पुट सईद मीराणीअ खे खंजर जा वार करे क़तलु कयो वियो। सिटी थाणे ते नदीम अबड़ो, मोहसिन अबड़ो समेत 6 जवाबदारनि ते केस दाख़िल करायो। पर पुलिस हिन वक़्त ताईं मुख्य जवाबदार नदीम अबड़ो खे गिरफ़्तार न कयो आहे। हुननि इल्ज़ाम हयो त जवाबदार नदीम बाअसर MPA जो गनमैन हुअण सबबि कार्रवाई करण खां लवाए रही आहे। जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ करण जो मुतालबो। ऐं आदिलपुर भरिसां ॻोठाणनि मस्जिद जे पेशमाम खे अगवा थियण खां बचाए वरितो। ॻोठ जुमो भुटो में फजर जे नमाज़ पढ़ी घर वेंदड़ मौलवी ज़फ़ीर भुटो खे हथियारबंदनि अगवा करण जी कोशिश कई। दहान ते ॻोठाणा पहुता त जवाबदार फ़रार थी विया। मौलवी ज़फ़ीर भुटो बेहोशी जी हालत में अस्पताल मुंतक़िल।
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में भली कार आए अब्दुल हकीम नारे जो हेडलाइन समां ॾिठियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।